आज आम टॉपिक हूँ कौन हार्ट साउंड। तो हार्ट साउंड इज अदरवाइज नोन एज द तो ताको आम कौन कहीपर जे हार्ट रेट और द हार्ट बीट। तो आम जाने कि आम हार्टा केते माने गोटे मिनिट रे केते थर बीट करे 60 रु 100 बीट्स पर मिनिट। आमर हार्ट रेट और हार्ट साउंडटा केते जे 60 रु 100 गोटे 1 मिनिट रे 60 रु 100 और द 60 टू 100 बीट्स पर मिनिट जे गोटे मिनिट रे 60 रु 100 थर कंट्राक्शन करे। तो से जो कंट्राक्शन तो सेटा आमे केमिति जानिबा दैट इज कॉल्ड द हार्ट साउंड। आमे जो थ्रू द ऑस्कल्टेशन आमर डिफरेंट टाइप्स रो अछि केमिति जानि परिबा। तो वन ऑफ द ता भितर गोटे होछि कोन ऑस्कल्टेशन। ऑस्कल्टेशन माने कोन वी हैव टू यूज द स्टेथोस्कोप। आमे कोन करिबा जे स्टेथोस्कोप आम हार्ट ऊपर पुट करिबा पुट करिकी थ्रू द ईयर पीस रे आमे सुनिबा कि जे हार्ट रे केते थरो बीट करूछि हैला। तो आमे एतले हार्ट को एतले शुणुचे हैला जदि हमर 60 रु 100 रहिला दैट इज कॉल्ड द नॉर्मल हार्ट साउंड और द हार्ट बीट। तो एतले 100 रु जदि बेसी हबो दैट इज कॉल्ड द ट्रैकीकार्डिया। ट्रैकी मीन्स अधिका, कार्डिया मीन्स हार्ट साउंड और द हार्ट रेट। तो एतले 100 रु एबव रहिला दैट इज कॉल्ड द ट्रैकीकार्डिया। जेतेबेला हमर हार्ट रेटटा 60 रु कम रहिला 60 रु कम रहिला दैट इज कॉल्ड द ब्राडीकार्डिया। तो आमे जानिले कि नॉर्मल थिंग्स एबनॉर्मल थिंग्स सब आमे जानिले। बर्तमान आमे जानिबा कि आमे तले ऑस्कल्टेशन करिबा आमे तले जे तले आमे गोटे स्टेथोस्कोप को तले पुट करिबा तो सेते बेले हमर जो हार्ट साउंडटा सुना जिवो तो केमितिका सुना जिवो। तो सेटा केमिति सुना जाय लब दप लब दप लब दप लब दप लब दप लब दप। तो এইটা হচ্ছে কোন আমার হার্ট সাউন্ড है। तो आमे जेतेबेले हार्ट साउंड एतले सुनिबा तो आमे चारि प्रकार हार्ट साउंड सुनिबा कौन कौन S1 S2 S3 S4। तो हमर S1 S2 टा होछि कोन नॉर्मल, S3 S4 होछि कोन एबनॉर्मल। तो तले एबनॉर्मल थिंग्स एतले थिबो तो सेते बेले आमे S3 S4 को आमे फाइंड आउट करबा। तो वर्तमान आमे पढिबा कि S1 S2 आमे नॉर्मल जानले कि S1 S2 हमर प्रेजेंट रे। तो आमे केते बेले आमे S1 S2 सुनिबा। तो वर्तमान कौन कि हार्ट रे आट्रियम रहिला वेंट्रिकल रहिला। व्हेन द आट्रियम आर कंट्रैक्टेड जेते बेले हमर आट्रियम टा कंट्रैक्शन करिवो ताले कोन ब्लड टा फ्लो हबो कोठी की वेंट्रिकल की थ्रू द हमर कोन आट्रियो वेंट्रिकुलर भाल्व। आट्रियम रु वेंट्रिकल के जे भाल्व अच्छी तो भाल्वटा ओपन हबो तो जोथि पई कि सेटा वेंट्रिकल के एंट्री करिवो। तो तले वेंट्रिकल ले प्रेशर बढ़िवो ताले कोन हबो एई जो दुटा भाल्व अच्छी से दुटा भाल्वटा क्लोज हबो। तो तले क्लोज हबो एट दैट टाइम वी हैड माने आमे सेते बेले सुनिबा कि द S1 साउंड। तो वर्तमान आमे जानले कि जे S1 साउंड आमे केते बेले सुनिबा व्हेन द atrioventricular valve is closed। तो जेते बेले कौन हबो ना जे आट्रियो वेंट्रिकुलर भाल्व एतले क्लोज हबो सेते बेले आमे S1 साउंड सुनिबा। तापरे नेक्स्ट होछि कोन तो एठी वर्तमान प्रेशर बढ़ी की रहिला एठी वर्तमान प्रेशर बढ़ी की रहिला। वर्तमान कौन हबो ना जे हमर जो वेंट्रिकल अछि वेंट्रिकल टा कंट्रैक्शन करिवो। तो तले वेंट्रिकल कंट्रैक्शन करिवो सेते बेले ब्लड कोडी जिवो थ्रू द पल्मोनरी भाल्व देकी लंग्स को जिवो थ्रू द आयोटिक भाल्व देकी ऑल ओवर द बॉडी को सर्कुलेट करिवो। तो सी एतले सर्कुलेट कला तो तले भाल्व टा ओपन हैला पुनी एतले वेंट्रिकल टा रिलैक्सिंग स्टेज रे जीवो। वर्तमान एटी प्रेशर अछि ए दिटा भाल्व ओपन हेई गला तो तले प्रेशर टा तले वेंट्रिकल ले कमी जीवो ताले कोन ए दिटा भाल्व क्लोज हबो। तो तले क्लोज हबो एठी प्रेशर हाई अछि एठी प्रेशर लो अछि ता माने कोन जे भाल्व टा बैकफ्लो हबो ब्लड रिगर्जिटेशन हबो ब्लड टा ट्राई करिवो कि याड को आसीबा पई। तो तले सेतला आसीबा पई ट्राई करिवो। आमे जानि जे कि भाल्व टा केमिति एमितिका अछि ओपन हेई कि अछि तो तले बैकफ्लो एतले सेपोर्ट साइड रो तले आसीला ताले कोन ऑब्वियसली भाल्व शुड बी क्लोज्ड। तो दैट इज कॉल्ड द S2 साउंड। तो S2 साउंड मीन्स कोन
when the pulmonary valve and the aortic valve are closed तो pulmonary valve और aortic valve टा close हबो तो सही टाइम रे आमे कौन सुनी परिबा S2 तो आमे जानले कि जे S1 टा केते बेले सुनी परिबा when the atrioventricular valve is closed आमे open नो when the valve is closed when the atrioventricular valve is closed at that time we have listened the S1 sound that is called the LUP and when the pulmonary valve and the aortic valve is closed at that time we have listened the S2 sound that is called the DUP. So that is the all over the mechanism of the heart sound and we can be माने आमे बर्तमान जानिबा कि जे केठी आमे सुनिबा कि हमर हार्ट रेट आमे हार्ट ता जोटी प्रेजेंट अछि आमे सेठी सुनिबा वेयर द हार्ट इज प्रेजेंट तो लेफ्ट साइड ऑफ द स्टर्नम अबव द डायफ्राग्रम तो स्टर्नम रो लेफ्ट साइड को आउ डायफ्राग्रम रो ऊपरे 4 to 5th इंटरकोस्टल स्पेस रे आमे कोन कोन करिबा जे स्टेथो को प्लेस करिबा प्लेस कोला परे आमे सुनि परिबा कोन जे हार्ट साउंड S1 एंड S2 आउ S3 S4 होजी कोन एब्नॉर्मल कंडीशन ले आमे S3 S4 जानि परिबा।